जय जोहार संगवारी हो। जइसे कि आप मन जानत हो कि ये छत्तीसगढ़ के पहली फिल्म रिव्यू चैनल हरय, जेमा आप मन ला फिल्म रिव्यू के साथ साथ छत्तीसगढ़ के नवा अउ पुराना कलाकार के बारे म भी जाने ला मिलही। त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ वीडियो ला शेयर करे पर झन भुलाहू। आज जो कलाकार के हमन बात करबो, वो एक समय के छॉलीवुड के टॉप के एल्बम स्टार रिहिस, जेकर गाना मन आज भी सुपरहिट हे अउ वइसे ही सुने जाथे जइसे पहिली सुने जात रिहिस। जइसे वो मोला दे दे मया मांग। प्रीत के आगी ला। त आप मन तो जाने डरे होहू कि हमन काकर बात करत हन। जी हाँ, हमन बात करबो लोकेश देवांगन जी के बारे म कि कइसे वो मन ह छत्तीसगढ़ी फिल्म लाइन म आइस हे, कहाँ के हरय, फैमिली बैकग्राउंड अउ अभी का करत हे। त शुरू कर, पहली बात करथन ओकर फैमिली बैकग्राउंड के बारे म। त लोकेश देवांगन जी ह रायपुर के ही रहइया हे, जहाँ 1 जुलाई 1981 के रायपुर म ही उनकर जन्म होइस। जब वो ह 10 महीना के रिहिस हे, त कुछ बीमारी के कारण ओकर पिताजी ह ये दुनिया ल छोड़ के चल दिस। ओकर बाद एमन ह अपन ननिहाल यानी कि धमतरी शिफ्ट हो गए, जहाँ उनकर माता जी ह पढ़ लिख के इनकर पिताजी के जगह नौकरी पाइस। ए मन ह दू भाई हे अउ इनकर 6 साल के एक बेटी हे अउ अभी ए मन ह रायपुर म ही रहिथे। बचपन से ही वो ह बहुत ही प्रतिभावान छात्र रिहिस हे। अपन 12वीं तक के पढ़ाई ओमन नवोदय विद्यालय म करिस हे अउ वहीं से ओमन ह एक्टिंग करे के शुरुआत करिस हे। सबसे पहली वो मन ह छइहां भुइयां म ऑडिशन दे ला गे रिहिस हे, लेकिन कम उम्र के कारण वो फिल्म ह ओमन ला नइ मिल पाइस। ओकर बाद ए मन के पहली एल्बम रिहिस हे, लेकिन पहली गाना रिहिस हे, जे ह बहुत ही हिट होइस हे। अइसे नइ हे कि लोकेश जी ह सीधा टॉप के स्टार बनिस हे, वो ह भी अपन शुरुआती दिनों म लोक अर्जुंदा के साथ 1 से 1.5 साल तक नाइट शो म गीस हे, जहां ही ओमन ला पहली एल्बम उनकर ऑफर हो रिहिस। शिक्षा के बात करथन त वो मन ह 12वीं तक के अपन पढ़ाई माना कैंप म स्थित नवोदय विद्यालय म करिस हे। फिर दुर्गा कॉलेज म बीकॉम के डिग्री लिस। ओकर बाद छत्तीसगढ़ कॉलेज से एलएलबी के पढ़ाई करिस। पहली फिल्म उनकर कारी रिहिस हे, जेकर सुपरहिट गाना हे। नइ मांगों मैं हाँ। जे ह आज भी छत्तीसगढ़ में उही उत्साह से सुने जाथे, जइसे पहली सुने जात रिहिस। वो ह अब तक 1000 से ज्यादा एल्बम कर डरे हे, जेमा ज्यादातर गाना म वो ह अपन बड़े-बड़े बाल अउ दाढ़ी म दिखे हे, जे ह उनकर पहचान बन गे रिहिस। अउ एकर पीछू भी एक कहानी हे। वइसे ते इनकर कारी मूवी ह पहली मूवी रिहिस हे, लेकिन एमन ला लोरिक चंदा पहली ऑफर हो रिहिस, जेकरे सेती ओमन ह अपन बाल ला बढ़ाए रिहिस। अभी वो ह रायपुर म ही रहिथे अउ रायपुर म ही रहिके वो मन ह बिजनेस करथे। त संगी हो, ये रिहिस हे लोकेश देवांगन जी के बारे म। त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ वीडियो ला शेयर करे पर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।